धमतरी म किसान जोड़ो सम्मान यात्रा म प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम, कोंडागांव विधायक शामिल होइस अउ किसान मन ल किसान गमछा ले सम्मान करे गइस। ए किसान जोड़ो सम्मान यात्रा किसान कांग्रेस प्रदेश अध्यक्ष रामविलास साहू जी के नेतृत्व म पूरा प्रदेश भर म किसान जोड़ो सम्मान यात्रा चलाए जावत हे। किसान सम्मान यात्रा के पांचवा दिन रहिस। किसान जोड़ो यात्रा गांव, गली, शहर होवत पूरा प्रदेश भर म चलाए जावत हे। यात्रा म लगभग 200 के संख्या म महिला, किसान, युवा मन यात्रा करत हे। धमतरी, कुरूद, अटंग, अभनपुर तक होके अभनपुर म रात्रि विश्राम करे जाही। है और सभी जाति, सभी धर्मों का लेके साथ चल रहे हैं, उन्हीं से प्रेरणा लेके हम लोग छत्तीसगढ़ में किसान जोड़ो सम्मान यात्रा का शुभारंभ किए हैं। इसके लिए हमारी राष्ट्रीय अध्यक्ष सुखपाल जी खैरा, हमारी छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल जी, संगठन के मुखिया आदरणीय मोहन मरकाम जी, मंत्रिमंडल के सदस्यगण, विधायकगण की गरिमामयी उपस्थिति में राजीव भवन से हरी झंडा देकर रवाना किए। ये यात्रा हम लोग सोचे कि हमारी जो छत्तीसगढ़ में जो बस्तर से लेके सरगुजा जो है, दक्षिण से लेके उत्तर तक, हम लोग सोचे कि काहे ये संदेश राहुल जी का और हमारे मुख्यमंत्री तक गांव-गांव ना पहुंचाया जाए, क्योंकि भारतीय जनता पार्टी के साथी लोग सिर्फ धर्म के राजनीति करते हैं और तोड़ने काम करते हैं। तो हमारी संस्कार है, कांग्रेस पार्टी की संस्कार है, हम लोग जोड़ने काम करते हैं। और छत्तीसगढ़ सरकार की जितनी भी योजना है, गांव-गांव तक, गली तक, विधानसभा में, मोहल्ला में पहुंचाने का संकल्प के साथ ये हमारी यात्रा निरंतर जारी रहेंगे।